पुन्नी के सुग्घर चंदा दिख गे, खीर तसमई के परसादी मिल गे। पोखर म सुग्घर कमलिनी खिल गे, संगी जहुरिया ले संघरे के मौका मिल गे। त संगवारी हो, पुन्नी के सुग्घर चंदा कस ज्ञान के अंजोर बगरावत अउ तसमई के मिठास सरीक बोली संग म गीत संगीत के परसादी बांटत सज गे हे आज के युवाणी। जेला सजा के लाने हन आपके दुनों संगवारी। मैं हौं दुर्गा साहू। अउ मैं हौं प्रगति साहू। त मया के अछरा म ओली भर भर के स्वीकार करव हमर दुनों के राम राम, जय जोहार। अउ बता दुर्गा, काली रतिहा बने रिगबिग ले चंदा के अंजोर म तसमई बनाए हस नहीं? बनाए हौं ना प्रगति। हाँ। भाई अब्बड़ मिठाए रिहिस। जम्मो घर परिवार अउ पारा पड़ोस के मन मिल बांट के खाए हन। वा दूसरइया झोंका झोंका खाइस हे। अइसे का? भाई वाह, ये तो बड़ सुग्घर बात हे दुर्गा। संगवारी, बड़का बात त ये हरे कि तसमई के मिठास ले ज्यादा मया, प्रेम अउ भाईचारा के मिठास मायने रखथे। भाई सिरतोन केहेस प्रगति। हाँ। घर परिवार अउ पड़ोसी मन संग जतेक मया प्रेम ले रहिबे, हाँ। ओतके जिनगी आसानी ले अउ खुशी खुशी कट जा। सिरतोन। भाई बिपत परे म एक दूसर के सहयोग करे ले मया अउ एक दूसर के प्रति सम्मान के भावना बढ़ जाथे। संगवारी हो, ई त हमर मानवता धरम आय कि काखरो बिपदा म बिना कुछु स्वार्थ के सहयोग करन, दीन दुखी अउ असहाय के सहारा बनन, ओखर मदद करन। हव भाई, संगवारी हो, मानवता निभाए के जिम्मेदारी त हम जम्मो झन के हरे। हव। अउ हमन ला आशा हे कि आपो मन ये जिम्मेदारी ला बने ढंग ले निभावत होहू। हव दुर्गा, हमर संगवारी मन जरूर निभावत होही भाई। संगवारी हो, मानवता के अर्थ इंसानियत, दूसर मनखे मन के प्रति सहानुभूति अउ दया के भावना जागृत करना हरे भाई। अउ मानवता ही मनुष्य के सही परिभाषा हरे। सिरतोन भाई, एक बने मनखे उही हरे, हाँ। जउन दूसर के पीरा ला अपन पीरा समझे। सिरतोन म। अपन बारे म त हर झन सोचथे प्रगति। हाँ। फेर जउन दूसर मनखे के बारे म सोचे, उही सच्चा मनुष्य हरे, अउ उही हा मानवता धर्म हरे। सिरतोन केहेस दुर्गा तेहा। मानवता के कतकोन उदाहरण हमन पढ़े अउ सुने हन संगवारी हो। हमर अब्बड़ झन महापुरुष जइसे महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद, गौतम बुद्ध, संत कबीरदास जी, रविदास जी, महावीर स्वामी जइसन कतकोन झन युग पुरुष मन मानवता के संदेश दिन हे। उमन ऊंच नीच, अंधविश्वास, पाखंड अउ हिंसा के विरोध करिन हे। एकता, अखंडता, सामाजिक समरसता, समानता, दया, क्षमा, सत्य, उदारता, सहिष्णुता, शांति, अहिंसा अउ सेवा के भावना ला जन जन तक पहुंचाइस हे। भाई संगवारी हो, जइसे मनखे के मुड़ी म ओखर घर, परिवार, समाज के जिम्मेदारी रहिथे, हाँ। वइसनेच मानवता निभाए के जिम्मेदारी घलो रहिथे। सिरतोन म। अउ प्रगति, ये जिम्मेदारी ला हम सब ला ईमानदारी ले निभाना चाही। हाँ, दुर्गा, गोठ बात करत मोला एक ठिन कहनी के सुरता आगे। ले बता, सुरता आगे त बता डर प्रगति। दुर्गा, एक झन व्यापारी करा दू ठिन गधा रिहिस हे। हाँ। व्यापारी ह कहूँ भी जावय, त अपन संग म अउ ओकर सामान मन ल उही गधा मन के पीठ म लाद के लेगे अउ लानय जी। अच्छा, अउ आगे का होइस? संगवारी हो, एक घांव वो व्यापारी ह बड़ दुरिहा के यात्रा बर निकलिस हे अउ बरोबर बरोबर गधा मन के पीठ म सामान ल लाद दिस हे। रद्दा म जावत खानी एक ठिन गधा के तबियत थोकिन बिगड़ गे। फेर का होइस प्रगति? त बीमार गधा ह दूसरइया गधा ले मदद मांगिस दुर्गा। अच्छा। कि मोर तबियत के बने होवत ले मोर पीठ म लदाए सामान ला अपन पीठ म लाद के लेग जाना कहिके। ले बता, त वो गधा मानिस ओकर बात ला प्रगति? कहाँ मानही दुर्गा, नइ मानिस हे। अउ उल्टा बीमरहा गधा ला कहि दिस, मैं काबर तोर भार ला खुद के ऊपर लेवंव? तोर मदद करे ले मोला का फायदा होही कहिके। ओहो। तहान थोकिन दुरिहा चले के बाद बीमरहा गधा के तबियत अउ बिगड़ गे जी। ले बता। अलग से ओकर पीठ म लदाए सामान, तेकर सेती वो गधा चक्कर खा के बीच रद्दा म भदाक ले गिर गे। दुब्बर बर चारा साँड़ हो गे प्रगति। वो व्यापारी हा उठाइस होही वो गधा ला? हाँ, उठाए के अब्बड़ कोशिश करिस हे, फेर वो गधा नइ उठ पाइस। तहान व्यापारी समझ गे कि भई गे, ये गधा साथ नइ दे सके कहिके। तहान वो गधा ल उही कर छोड़ के ओकर पीठ म लदाए जम्मो सामान ला दूसरइया गधा के पीठ म लाद के आगू बाढ़ गे। ले, आखिरी म बने गधा ला दुगुना भार उठाए ला पड़ गे ना। हाँ। उही थोकिन मदद कर दे रहतिस, त अइसने नौबत नइ आतिस प्रगति। हाँ, इही बात ला वो बने गधा सोच सोच के पछतावा के आंसू बोहाइस हे। अउ वो हा अपन संगवारी के मदद कर दे रहतेंव, ते बने हो जातिस, कहिके सोचिस संगी। संगवारी हो, ये कहनी तो होगे एक ठिन जनावर के। हाँ। फेर हमन तो मनखे हरन। हाँ। हमर करा तो बुद्धि हे, विवेक हे, त अपन दिमाग के सही प्रयोग करन। हाँ। अउ मानवता ला जीवित राखन। हाँ, मानव हरन, मानवता ला निभाए के जिम्मेदारी लेवन। मानव होए के अपन पहिचान देवन। काबर कि संघर्ष ला रोकना अउ ओला हल करे खातिर समाधान ढूंढना ही त मानवता के प्रति हमर सबले पहिली जिम्मेदारी हरे। मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो जी, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। पानी पी लो मैं सागर यों, दुख पीरा बिसरा लो। पानी पी लो मैं सागर यों, दुख पीरा बिसरा लो। नवा जोत लो नवा गाँव बर, नवा जोत लो नवा गाँव बर, रस्ता नवा गढ़ो रे। मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो जी, मोर संग चलो गा, मोर संग चलो जी। मैं लहरी यों मोर लहर मा फरो फूलो हरियावो। मैं लहरी यों मोर लहर मा फरो फूलो हरियावो। महानदी में अरपा पैरी तन मन धो फरिया लो। महानदी में अरपा पैरी तन मन धो फरिया लो। कहाँ जाहू बड़ दूर हे गंगा, कहाँ जाहू बड़ दूर हे गंगा, पापी हे तरो रे। मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग के हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे हो ए सुग्घर अकन माटी के गीत ला, जेन ला अपन सुर दे रहिन हे लक्ष्मण मस्तुरिया। अउ सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह कुंदरू तिल्दा ले भारत यादव, सीमा यादव, मनोज निर्मलकर, जनक ध्रुव, कुल्हाड़ी कोट पांडुका ले नरोत्तम कश्यप, नीतू कश्यप, मोहनीश कश्यप अउ अनुराग कश्यप, सड़ौली गरियाबंद ले भारत लाल कश्यप, भारती, अंजलि, सुनैना कश्यप, सांकरा भुइयां तिल्दा ले मनोज निषाद, प्रतिभा, पूर्वी, खुशहाल निषाद मन ह, हरदेव लाल सिमगा ले रमेश कुमार यादव, माया यादव, रिंकू, सन्नी, कोमल यादव, शीतलापारा दरचुरा ले अजीत राम पटेल, गीता, अश्वनी, सती, गुलाब पटेल, हथबंद करेली ले टेकरा रामाधार ध्रुव, भूपेश कुमार ध्रुव, भाटापारा ले संगवारी मन ह अब्दुल मजीद कुरैशी, रेहान बेगम, मोहम्मद साजिद, सिमगा ले हे लव कुश सेन, प्रहलाद, आदित्य, आशीष, प्रकाश सेन, इहिंचे ले हवय संगवारी मन ह भारती सेन, सुनंदा सेन मन ह। मेरे प्यारे देशवासियों, आपके परिवार में अनेक प्रकार के वस्त्र होंगे, अनेक प्रकार के फैब्रिक्स होंगे, अनेक कंपनियों के प्रोडक्ट होंगे। क्या उसमें एक खादी का नहीं हो सकता क्या? मैं सिर्फ इतना कहता हूँ कि कम से कम एक चीज, भले हैंडकरचीफ हो, भले घर में नहाने का तौलिया हो, भले हो सकता है बेडशीट हो, तकिए का कवर हो, पर्दा हो, कुछ तो भी हो। अगर परिवार में हर प्रकार के फैब्रिक का शौक है, हर प्रकार के कपड़ों का शौक है, तो एक ये भी तो होना चाहिए। और ये मैं इसलिए कह रहा हूँ कि अगर आप खादी का वस्त्र खरीदते हैं, तो एक गरीब के घर में दिवाली का दिया जलता है। माटी हे ओढ़ना अउ माटी बिछौना, माटी के सिरहाना हे, कहत कबीरा सुनो भई साधु, सतगुरु नाम ठिकाना हे। वाह दुर्गा भाई, वाह। प्रगति, वाह ला तो बाद में कहिबे। हाँ। फेर मोला ये बता, ये पेन काखर हरे? ये मोरे। अच्छा, अउ ये बैग काखर हरे? यहू मोरे। ये बोतल काखर हे? अहू मोरे। सब तोरे? हाँ। त ये शरीर काखर हे? यहू मोरेच जी। ले बता। फेर ते अइसे काबर पूछत हस दुर्गा? बताओं? ये कोनो जिनिस तोर नो हे। अइसे का? तोला बहुत बड़े भरम हे। ये दुनिया मा कोई काखरो नो हे संगवारी। गोठ तो तैं सिरतोन कहत हस संगवारी। हमन सब माया मोह मा फंसे परानी आन भई। जेन मोर मोर मा भुलाए हवन। इही तो समझावत हंव प्रगति। न मैं तोर हरों, न तैं मोर हरस। हाँ। हमन जेकर पाछू भागथन, हाँ। वो हमर नो हे। हाँ। अउ हमर आत्मा शरीर म धारण करे बस अतके बात आय। हाँ। कब शरीर ल छोड़ के चले जाही, हमला खुद पते नइ चले। हाँ भाई। एकरे सेती मया पीरित के संग रहन, हाँ। प्रेम भावना ले जियन, काकरो ले बैरी झन बनावन कोनो ला। तभे कहिथंव संगी, काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। ये पतरेंगी तैं विचार कर ले ना। ये सबरेंगी तैं प्यार कर ले ना। नहीं भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। नहीं भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। ए पतरेंगा तैं विचार कर ले ना। ए पतरेंगा तैं विचार कर ले ना। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। काहे भरोसा ये जिनगी के, तैं तैं विचार कर ले, हे पतरेंगी तैं विचार कर ले ना, हे सबरेंगी तैं विचार कर ले ना। नइ हे भरोसा ए जिनगी के तैं विचार कर ले, नइ हे भरोसा ए जिनगी के तैं विचार कर ले, ए पतरेंगा तैं विचार कर ले ना, ए पतरेंगा तैं विचार कर ले ना। हिरनी असन तोरे आँखी हावय ना, हिरनी असन तोरे आँखी हावय ना। मन हा घलो सुआ पाँखी हावय ना, मन हा घलो सुआ पाँखी हावय ना। आँखी ले आँखी ले चार कर ले, चार कर ले, चार कर ले ना। ए पतरेंगी तैं विचार कर ले ना, ए सबरेंगी तैं पियार कर ले ना। नइ हे भरोसा ए जिनगी के तैं विचार कर ले, नइ हे भरोसा ए जिनगी के तैं विचार कर ले, ए पतरेंगा तैं विचार कर ले ना, ए पतरेंगा तैं विचार कर ले ना। जीवलेवा हाँसी तोर आँखी हे कमान, जीवलेवा हाँसी तोर आँखी हे कमान। आँखी ले मारे हस मोला मया बान, आँखी ले मारे हस मोला मया बान। बानी के पानी मा धार कर ले, धार कर ले, धार कर ले ना। ए सबरेंगा तैं पियार कर ले ना, ए पतरेंगा तैं विचार कर ले ना। काहे भरोसा ए जिनगी के तैं विचार कर ले, काहे भरोसा ए जिनगी के तैं विचार कर ले, ए पतरेंगी तैं विचार कर ले ना, ए सबरेंगी तैं पियार कर ले ना। संगवारी हो, आप मन सुनत रहे सुग्घर अकन गीत ला, का हे भरोसा, जेला अपन सुर म पिरोय रहिस हे महादेव हिरवानी अउ साथी मन ह। अभी सुग्घर अकन गीत ला पसंद करे बर चाहे रहिस हमर ये संगवारी मन ह। ग्राम बठेना, पाटन, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले बलकरण वर्मा, अंजनी, ज्योति, पार्थ, राजेंद्र, मनहरण, सुजान वर्मा, भाठापारा ले हिमकेश्वर साहू, करण, राहुल, चंपा साहू, ग्राम मेचका सोंढूर ले भूपेंद्र नाग, पूर्णिमा, निखिल, तरुणदीप नाग, देवरी भाठापारा ले मुकेश कुमार रजक, हाव्या, तन्नू रजक, गीत मंजू चतुर्वेदी, के आर साहू, अश्वनी वर्मा, गणेश राम मिस्त्री, ग्राम दैहान बांधा बाजार राजनांदगांव ले हरिओम साहू, रेवाराम, रानू, सरस्वती, प्यारीराम, परमानंद साहू, कुमारी देवी, पार्वती, ज्योति, रानी, सृष्टि, कोमेंद्र, धीरेंद्र, रूपल साहू, ददरेंगी ले भागवत वर्मा, गुलाब दास, आर्यनगर कोहका भेलई ले उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजीत, आयुष, नंदनी जंघेल, डोंगरगांव ले छन्नूलाल साहू, मधु, प्रेमबाई साहू, धमधा ग्राम सुखरी कला ले अमित जंघेल, शकुन, आरुषि, ओसिका, अंजलि जंघेल अउ सीता कसा उमरवाही ले कुबेर सिंह, सरस्वती, शेर सिंह, उर्मिला देवी साहू मन ह। प्रगति। हाँ। हमर भाखा बोली कतका मिठास हे ना? हाँ दुर्गा, बड़ मया रहिथे हमर छत्तीसगढ़ी भाखा म। भाई हव प्रगति, हिंदी म कोनो ला ना, हटिए तो, हटिए ना कहिबे, बोल के देखबे। हाँ। अउ उही छत्तीसगढ़ी म थोरकिन गोस तो काकी, अइसे कहिबे। दोनों कतका अलग हे ना? हाँ भाई। दोनों में अलगेच मया झलकथे। दोनों भाई अलगेच मया झलकथे। अउ दुर्गा, हमर छत्तीसगढ़ी साहित्य घला बड़ भरे पूरे हे। संगवारी हो, आज ग्राम संस्कृति के महक म त आवव सुनथन वार्ता छत्तीसगढ़ी साहित्य, लोकगीत अउ लोक कला, जेखर वार्ताकार हे देविका परमार। आकाशवाणी के जम्मो श्रोतागण ला देविका परमार के जय जोहार। संगवारी हो, वइसे तो आप मन ह छत्तीसगढ़ी साहित्य, लोकगीत अउ लोक कला ले भली भांति परिचित हवव, त आज के ए कार्यक्रम म एकरे ले संबंधित गोठ बात करबोन संगवारी हो। चलो, आज हमन ह लोक साहित्य के दर्शन करथन। संगवारी हो, छत्तीसगढ़ी ह पूर्वी हिंदी के तीन विभाषा मन में से एक हवय। ओ ह रायगढ़, सरगुजा, बिलासपुर, रायपुर, दुरुग, जगदलपुर अउ बस्तर म बोले जाथे। संबलपुर अउ ओकर आसपास के क्षेत्र मन म तो छत्तीसगढ़ी ह लरिया के नाव ले घलो जाने जाथे, काबर कि छत्तीसगढ़ी भाषा ह मराठी अउ उड़िया भाषा मन ले अब्बड़ प्रभावित होए हे। छत्तीसगढ़ी साहित्य म भारतीय संस्कृति के तत्व घलो विद्यमान हवय। ए साहित्य म अब्बड़ लोक कथा हवय, जेकर मूल भाव भारत के आने-आने के भाषा मन ले घलो सामान्य रूप ले पाए जाथे। कहूं-कहूं तो स्थानीय अउ सामयिक ढंग ले ए कथा के रोचकता बाढ़ गे हवय संगवारी हो। कबीरदास के शिष्य अउ ओकर समकालीन संवत 1520 में धनी धरमदास ल छत्तीसगढ़ी के आदि कवि के दर्जा प्राप्त होए रिहिसे, जेकर पदों के संकलन अउ प्रकाशन ल हरि ठाकुर जी ह करे रहिस। बाबू रेवाराम के भजन ह छत्तीसगढ़ के शुरुआत ले बल दे हवय। छत्तीसगढ़ ह नव उदित राज्य हरय, लेकिन इहाँ के लोक संस्कृति अब्बड़ पुराना हवय। इहाँ बोले जाने वाला भाषा छत्तीसगढ़ी हरय अउ अपन मधुरता अउ सरलता खातिर एहा जग विदित हे। अर्धमागधी अपभ्रंश से विकसित पूर्वी हिंदी के एक समृद्ध बोली हे छत्तीसगढ़ी, जेन ह अब भाषा के रूप म प्रतिष्ठित हो चुके हे, जेखर लिपि ह नागरी लिपि हरय। भाषा मानव सभ्यता के इतिहास के सबले बड़े खोज हरय। एकर पूर्व मनुष्य संकेत के माध्यम ले अपन अनुभव ल व्यक्त करे संगवारी हो। अपन सभ्यता के आरंभ काल ले ही मनखे ह अपन अनुभव ल संप्रेषित करे खातिर भाषा के आविष्कार ल कर ले रहिस हे। इही भाषा ह ओकर उत्तरोत्तर प्रगति के माध्यम बनिस। भाषा संचार के आदिम उपकरण हवय। अपन आदिम अवस्था ले आज के इलेक्ट्रॉनिक युग के आत मनखे ह अपन भाषा संचार ल अउ पुख्ता कर डरे हवय। पहिली साहित्य ह दू रूप में मिलत रिहिस हवय, अलिखित साहित्य, जेन ह अभी लोक साहित्य कहिलाथे, अउ दूसर रिहिस हे शिष्ट साहित्य, जेकर स्वरूप ह लिखित होगे, अउ तीसर स्वरूप ह हमर सामने हे, ओ हरे इलेक्ट्रॉनिक्स रूप। कोनो भी क्षेत्र के लोक साहित्य हो, ओहा आज भी वाचिक परंपरा के माध्यम ले जनमानस म संरक्षित हे, अउ अवसर पाके ओहा लोक कंठ ले निर्झर प्रभावित होत जात हे। लोक साहित्य के विषय म देवराज उपाध्याय के कथन हे कि लोक साहित्य लोक के मौखिक अभिव्यक्ति होथे। ओह मनखे ले मनखे करा वाणी के सतत प्रवाह माने जाथे। मौखिक साहित्य कोनो व्यक्ति विशेष के अभिव्यक्ति नइ होके समूह या समुदाय के अभिव्यक्ति होथे। एह पुरातन काल ले चले आवत हे। उहें, दूसर तरफ छत्तीसगढ़ी लोक जीवन म मनोरंजन बर लोक कला के स्थान ह सर्वोपरि हवय। दरअसल, लोक कथा लोक समाज ल शिक्षा देथे, ओकर मार्ग ल प्रशस्त करथे। आबाल वृद्ध लोक कला ल सुने खातिर सदैव आतुर रहिथे। ए लोक कथा म धार्मिक कथा, व्रत संबंधित कथा, पशु पक्षी ले संबंधित कथा आदि शामिल होथे संगवारी हो। लोक कथा वाचिक परंपरा के सबले जादा आनंददायी निर्झरनी हरे। कुंडी, रक्सीन, संतवंतीन, कोलिया अउ हाथी चुरकी मुरकी जइसन सैकड़ों मनोरंजक अउ शिक्षाप्रद लोक कथा वाचिक परंपरा के माध्यम से लोक साहित्य में आज भी मनोरंजन के साधन हवय। दूसरे तरफ लोक गाथा ह कथा गीत घलो कहे जाथे, काबर कि ओमा लंबा कथा ल गीत के माध्यम ले प्रस्तुत करे जाथे। डॉक्टर कृष्णदेव उपाध्याय ह कहिथे कि लोक गाथा ओ कथा होथे, जोन ह गीत के माध्यम ले कहे जाथे। डॉक्टर सत्येंद्र घलो लोक गाथा म कथा अउ गेयता दोनों ल प्रधानता देथे। छत्तीसगढ़ के वाचिक परंपरा म लोक गाथा के सुदीर्घ परंपरा हवय। छत्तीसगढ़ी लोक गाथा पंडवानी ह तो विश्व स्तर में प्रसिद्धि प्राप्त कर डरे हवय। पद्मश्री तीजन बाई, झाड़ू राम देवांगन, पुनाराम निषाद, रितु वर्मा अउ आने-आने के पंडवानी कलाकार मन ह अपन गायन प्रतिभा ले सबो झन ल सम्मोहित करे हवय। भरथरी, दसमत कैना, लोरिका, चंदा चंदैनी, ढोला मारू, गोपी चंदा, गुजरी गैरिन, कुंवर रसालू, हीरा मारा, फूलबासन, अहिमन रानी, राजवीर सिंह, कल्याण साय जइसन अब्बड़ लोक कथा ह जनमानस म लोकप्रिय हवय। लोक गाथा म गीत, संगीत अउ अभिनय के त्रिवेणी ह बहिथे। अब आथे बारी लोकोक्ति के। लोकोक्ति ल छत्तीसगढ़ म हाना कहिथे। जब कोनो मनखे विशेष के उक्ति म लोक के संस्कृति मिल जथे, तब वो उक्ति ह लोकोक्ति बन जथे। वाचिक परंपरा म संरक्षित लोकोक्ति लोक के संचित अनुभव अउ ज्ञान के कोष हरय। छत्तीसगढ़ म हाना ह भाषा के सौंदर्य ल बढ़ाथे अउ संगे संग भाषा के प्रभाव उत्पादकता ल घलो बढ़ाथे। एक अनपढ़ व्यक्ति घलो अपन भाषा म हाना के प्रयोग ल करथे अउ जनसामान्य ले प्रभावित कर लेथे। अउ लोक साहित्य, दर्शन के आखिरी कड़ी म बात करथन लोकनाट्य के बारे म, काहे कि लोकनाट्य लोक जीवन के आईना कहिलाथे। लोकनाट्य म स्थानीय लोक जीवन के परंपरा, ओकर रहन-सहन, रीति-रिवाज अउ क्रिया व्यापार के स्पष्ट छवि ह दिखाई पड़थे। लोक जीवन म जो भी कुछ घटित होथे, अच्छा, बुरा, उतार-चढ़ाव, लाभ, हानि, दुख, सुख, ए सबो ह लोकनाट्य के कथानक बनथे। लोग अपन परिवेश म जेन देखथे, उही ल दृश्य अउ घटना के हंसी-खुशी के खातिर सपना बुनथे अउ आशा अउ विश्वास ल लोक रंग म साकार करथे। अभिनय अउ संवाद के माध्यम ले जो मर्म लोकमंच म स्थापित होथे, उही ह लोकनाट्य कहलाथे। दूसर लोकांचल जइसे कि छत्तीसगढ़ म घलो लोकनाट्य के परंपरा आज भी वाचिक हे। इहाँ के लोकनाट्य म रहस, चंदैनी गोंदा, भतरानाट अउ नाचा के अपन अलग-अलग पहिचान हवय। नाचा छत्तीसगढ़ के सबले जादा लोकप्रिय लोकनाट्य हरय। नाचा म गीत संगीत, नाचा अउ अभिनय के सुंदर समन्वय देखे बर मिलथे। नाचा म तो आज भी नारी पात्र के भूमिका पुरुष कलाकार ह निभाथे। नाचा के कोनो स्क्रिप्ट नइ होवय। नाचा के कलाकार मन ह कोई घटना अउ कथा ल परस्पर आपसी विचार विमर्श ले अउ गम्मत अउ प्रहसन के रूप म प्रस्तुत करथे। त संगवारी हो, लोक साहित्य के लोक संस्कृति के सबले जादा महत्वपूर्ण अंग माने जाथे, काबर कि एमा लोक संस्कृति के सबो अंग के झलक देखे बर मिलथे। कोनो भी समाज के मान्यता, अंधविश्वास, त्योहार, रीति रिवाज, गीत गाथा, किस्सा कहानी, कहावत, मुहावरा अउ आने आने के परिचय हमन ला लोक साहित्य के माध्यम ले मिलथे। त संगवारी हो, मैं आशा करत हौं कि आप मन ला आज के ए कार्यक्रम ह पसंद आइस होही। कइसे लागिस हे, लिख के जरूर बताहू संगवारी हो। जय जोहार। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे हो क्रम संस्कृति के महक में वार्ता, छत्तीसगढ़ी साहित्य, लोकगीत अउ लोक कला, जेकर वार्ताकार रहिन हे देविका परमार। त दुर्गा, हमन अतिक सुग्घर वार्ता सुने हन, त चल एक ठिन सुग्घर अकन गीत घलो सुन लेथन। सिरतोन। मोर भाखा संग, मोर भाखा संग दया मया के सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के, कोनो संग झन नाम रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन नाम रे। मोर भाखा संग दया मया के, सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के, करम धरम के राग पाग मा भींजे कथा कहानी हे। करम धरम के राग पाग मा भींजे कथा कहानी हे। बोलत बेरा लगथे जइसे ये गीता के बानी हे। बोलत बेरा लगथे जइसे ये गीता के बानी हे। गंवई गाँव हर जनम देवइया, गंवई गाँव हर जनम देवइया, छत्तीसगढ़ के छाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के, सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन नाप रे। कोनो संग झन नाप रे, कोनो संग। मोर भाखा संग दया मया के। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहेव सुग्घर अकन माटी के गीत ला, जेन ला अपन सुर दे रिहिन हे केदार यादव अउ निर्मला बेलचंदन। अउ सुने बर चाह रिहिन हे हमर ये संगवारी मन ह, लच्छनपुर ले टेकराम यदु, विकास, हेमलता, गीतेश्वरी यदु, इंहचे ले संगवारी मन हे विश्वनाथ साहू, पंकज, तिरुपति साहू, डबरा सौंगा मगरलोड ले कोमल सेन, तोशन, विनायक सेन, डोंडी लोहारा बालोद छत्तीसगढ़ ले देवशंकर तामुरिया, अजय तुषार, डॉली, बेबी, पूजा, प्रभा देवी तामुरिया, सुरेश राठौर मन ह, बिलाईगढ़ छत्तीसगढ़ ले रोशन देवांगन, कौशल्या, हेमलता, डिम्पल देवांगन, रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा, रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्ररेखा, शुभम, सेजल साहू मन ह, तखतपुर ले मिश्री लाल विश्वकर्मा, मीरा देवी, विशाल, मानस, गंगा देवी विश्वकर्मा, ग्राम बम्बुरडीह बावनकेरा ले डिगेश महिलांग, रमाकांत, चंद्रकांत महिलांग मन ह, समडील नवापारा ले दीपक गुप्ता, अंकु, राघव गुप्ता मन ह, अमलेश्वर जिला दुर्ग ले डोमन ठाकुर, सुमन, रेयांश, गुड़िया ठाकुर, पोटिया कला दुर्ग ले संजय कुमार साहू, सुजाता, शशांक, सीमा साहू, फुलझर घटारानी धाम ले हे योगेश्वर साहू, डोमेश्वरी, यामिनी, मुस्कान, कोकिला साहू, खल्लारी भीमखोज ले जी एल साहू, सरोज साहू, पहरा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्रकिरण, छाया बंछोर, सैहा मालगी ले सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा, पूर्वी, पूनम चंद्रवंशी, सैहा मालगी ले धन्नू लाल चंद्रवंशी, विनती, पंकज, आकाश चंद्रवंशी, आमाकोडरा रेंगाखार ले राजेंद्र सिंह नेताम, देवी सिंह, दक्षप्रिया, गीत सरगम नेताम, डोंगरगांव ले राष्ट्रपाल गजभिये, राधिका, अनिष्का, तन्मय गजभिये, महागांव यवतमाल विदर्भ ले संतोष खडसे, विनोद खडसे, मदनपुर कवर्धा ले श्रवण कुमार साहू, योगेश, राहुल साहू मन ह। मेरे प्यारे देशवासियों, स्वच्छ भारत अभियान का एक महत्वपूर्ण आयाम वेस्ट टू वेल्थ भी है। ओडिशा के केंद्रपाड़ा जिले की एक बहन कमला मोहराना एक स्वयं सहायता समूह चलाती है। इस समूह की महिलाएं दूध की थैली और दूसरी प्लास्टिक पैकिंग से टोकरी और मोबाइल स्टैंड जैसी कई चीजें बनाती हैं। ये इनके लिए स्वच्छता के साथ ही आमदनी का भी एक अच्छा जरिया बन रहा है। हम अगर ठान लें तो स्वच्छ भारत में अपना बहुत बड़ा योगदान दे सकते हैं। कम से कम प्लास्टिक बैग की जगह कपड़े के बैग का संकल्प तो हम सबको ही लेना चाहिए। आप देखेंगे, आपका ये संकल्प आपको कितना संतोष देगा और दूसरे लोगों को जरूर प्रेरित करेगा। दुर्गा, कार्यक्रम के शुरुआत में हमन जउन मानवता निभाए के जिम्मेदारी के गोठ करेन, वो रामायण में पढ़े अउ सुने बर मिलथे ना? हाँ प्रगति, रामायण में नैतिकता, मर्यादा, त्याग, प्रेम, करुणा, मित्रता, सहयोग जइसन अब्बड़ अकन मानवता के सीख मिलथे। संगवारी हो, आज उही महाकाव्य रामायण के रचयिता महर्षि वाल्मीकि जी के जयंती हे। भाई संगवारी हो, महर्षि वाल्मीकि ह प्रथम संस्कृत काव्य माने आदि काव्य के रचयिता रिहिन, हाँ। जेला विश्व भर में रामायण के रूप म जाने जाथे। अउ तेखरे सेती महर्षि वाल्मीकि जी ला आदि कवि, प्रथम कवि अउ भारत के कवि मन के कवि कहे जाथे। संगवारी हो, आप जम्मो श्रोता संगवारी मन ला महर्षि वाल्मीकि जयंती के हृदय ले शुभकामना हे। दुर्गा, गोठ बात त आगू घला करबोन। सिरतोन। फेर मैं कहत रहेंव का? कि संगवारी मन ला एक ठिन अउ सुग्घर अकन माटी के गीत सुनवा देतेन। हाँ प्रगति, ले सुनथन ये सुग्घर अकन गीत ला। संगवारी हो, आप मन सुनत रहे सुग्घर अकन गीत ला, जेमा अपन सुर पिरो रहिन लता खापर्डे। अब ये सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन हा, गांव परसाटोला, जिला अंबागढ़ चौकी, छत्तीसगढ़ ले ओम प्रकाश मसीहा, सिलोचनी, खुमेंद्र, तुषारनी मसीहा, पलारी ले प्रकाश वर्मा, निखिल, प्रिंस, यशस्वी वर्मा, गिर्रा पलारी ले वीरेंद्र साहू, सोनू, आशीष, कपिल साहू मन हा, ग्राम बाघामुड़ा, कोमाखान, छत्तीसगढ़ ले प्रज्ञानंद देवांगन, नंदिनी, गायत्री, यशवर्धन अउ यशस्वी देवांगन मन हा। प्रगति। हाँ। गाड़ी के हारन बाजत हे, माने हमर मन के लेगइया आगे तइसे हाँ, लागत। जा रुकवा के आबे संगवारी तेहा। जब तक ले मैं संगवारी मन ला काली के कार्यक्रम बता देथंव। ले बता, मैं आत हंव। संगवारी हो, काली के युवाणी सजही हिंदी मा, जेमा आप मन सुनहू क्रम युवा भारत, युवा संकल्प अउ कव्वाली। या दुर्गा, ते कइसे अतक जल्दी आगे सही? या, त मैं संगवारी मन ले बिदा ले कहाँ हंव प्रगति? अइसे का? ले त भाई संगरा बिदा लेथन दोनों कोई ना। त संगवारी हो, जाए के बेरा तो हो गे हे, जाए के पहिली आप मन ला कार्यक्रम घलो बता डरे हवन। इही क्रम संग दव बिदा अपन संगवारी दुर्गा साहू ला। अउ प्रगति साहू ला विदा। नमस्कार।